गमछा बिछाई दिहला, रुपिया गिनाई लिहला। गमछा बिछाई दिहला, रुपिया गिनाई लिहला। गाय नियन पगहा थमवला ये बाबूजी। गाय नियन पगहा थमवला ये बाबूजी। मुहवा में दांत नहीं खे, हलुआ कुचात नहीं खे। कवने जन्म के बदला लिहलाए बाबूजी। कवने जन्म के बदला लिहलाए बाबूजी। आज भिखारी ठाकुर जी के 133वां जयंती बा और हमनी के भिखारी ठाकुर जी, जिनका के भोजपुरी के शेक्सपियर भी कहल गेल बा, उनका 133वां जन्म जयंती पर हमनी की उनके याद करत नहीं जा, दुनिया की बधाई देता नहीं जा। और संजोग से आज दिल्ली अक्षरा भी आयल बाड़ी। तो हमरा तरफ से भी रहुआ सब लोगन के भिखारी ठाकुर जी के जयंती के ढेर सारा शुभकामना। हमेशा हमनी के भिखारी ठाकुर जी के योगदान याद रखे के बा और वही रास्ता पर चले के कोशिश करे के बा। जय भिखारी ठाकुर, जय भोजपुरी।